इच खोली म जाबे दाई, अंते तंते झन जाबे। पूजा खोली म नी लेगे रथन, हाँ? लक्ष्मी के निवास। वो पाँव चिन्हा पर रही, धारनी माता कथे, "ये आज के कन्या कोई साधारण कन्या नी होय महाराज। देखो तो पाँव चिन्हा बने। ये देवी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता अउ बछड़ा ल दे रहा, तो मन साक्षात ब्रह्मा अउ शंकर जी दादा। हाँ, आकाश राजा कर निवास हे, कहे लग गे, "रानी, जो इच्छा करबे, एकर से मांगबे नहीं, दे दी।" ये तो गौ माता कर आराधना करे, 33 करोड़ देवी देवता के पूजा हो जाए, अउ संहत ब्रह्मा हे, अउ ब्रह्मा ल का मांगत हे? एको झन तो मोर कोख में दे देते। गौ माता ला आराधना करत, तो वो संहत ब्रह्मा हे, वो तो लइका बनाए फैक्ट्री ओकर कर, वही तो बनाने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद दे दी। हाँ, अब आशीर्वाद दिस नहीं तो धारनी माता गर्भवती होगे। देख, वो गौ माता जाए से कतका प्रताप हो। जेकर घर में एक ठन गऊ हे ना, तो समझ जा समस्त देवी देवता का आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लगे, धारनी माता गर्भवती होगे। समय बीतत हे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। आराधना करे लगे, गर्भवती होगे कोन? धारनी माता। अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। ता चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे धारनी महतारी गर्भवती हे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, गर्भवती होगे कोन? धारनी माता। अब गर्भवती होई त माता मन ला दू समय वरदान हे। कइसे? एक शादी होई ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। भगवान के वरदान। कइसे? एती ल देख ना, वो जात हे तेला, वो खंभा करे तेला कोचक तो लाल साल वाली। अब भी ल सहा नी पाहे, वो आधा ला देखत हे। वो जात हे ते मन, वो कांचो जात हे, तोला का करना हे? वहा दे, वो चांवरा डहर हे तेला कहा। वो पाल्टी ला, तुमन ला नी कहा दाई हो, बक्सा के वो पार हे ते मन। एती ल कोनो जाथे तेला अइसे देख। कहाँ जात हे देख, ठेका ले हे सो कर। कांचो ही जाही तेकर। माता मन के तीन ठन गोठ कांचो नी सिराय। चाहे वो कथा में जाय, त भागवत में जाय, मंदिर देवाला जाय, सगा सोदर जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे। ये कतका के आ? ये बने लुद लुद ले हे। ये तो तीजा ही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक। उहाँ ल दूसरा को, का साग खाय बहिनी? कथे, रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तीही पोसबे। ओकर कई झन रहे, तोला का करना? ध्यान कथा म रहा, ओला बता दे। वो खंभा तीर में हे तेला, इधर ला देखियो, हन तेल झन देखियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता दो समय वरदान माता मन ला। कइसे? एक शादी होई ते समय, अउ एक गर्भवती होई ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। हाँ, गरीब घर के लड़की लड़का दुल्ही दूल्हा, वो भगवान के वरदान हे वो दिन। ढेड़िन सुवासिन मन कम संभरे रथे गा, टिंग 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 करत रथे। ओला कहे, "घुच ना, तोला देखबो, तोला देखबो," न कहे। वो दुल्हिन ले ज्यादा गहना गूठा वो पहिर रथे, लेकिन कोनो सुहाथे? देखी त केवल दुल्ही दूल्हा ल देखी वो दिन। दूसरा वरदान, माता मन ल गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुल, है नी, धारनी महतारी, गर्भवती हे माता, अब्बड़ सुंदर दिखत हे गा। हव, गर्भवती रथे, ते माता मन हा कथा भागवत सुनाव, भगवान के बाल रूप के दर्शन कर, राम के, कृष्ण के, त उसने बालक ही, राधा के, सीता के, त उसने कन्या ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते मन कथा वथा नहीं सुने। अच्छा नहीं आ। चल ना कुड़ेरा वाला, मिल जाओ बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हाँ, वो भले टीवी देख दी। आ, बचाओ, ढिसू माटिस, तोरो टूरा ढिसी ही हुई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन माता अब्बड़ सुंदर रहय गा, ओकर ददा घलो अब्बड़ सुंदर, अउ लइका पैदा होइते हे, जरहा लूठा सही होगे गा। ओ छट्ठी वाली मन नहीं? हाँ, देने या नाती ला कथे, "ए दे दाई, तोरे बेटा, ए दे।" आई, ये कइसे करिया होगे रे बेटा? तुमन तो अब्बड़ सुंदर हो, दमांद अब्बड़ सुंदर हे, अउ ये कइसे? तिही होय हस या? अउ टार दाई, हम ही चाहो हन। त कइसे अइसने होगे? ऊंचे एक झन साधु आगे, अउ साधु आइस तेला कथे, "बाबा, आ, आ, छट्ठी होत हमर घर।" अउ नाश्ता पानी दीन, चाय पानी, उहाँ लइका ल दीन ओला। विचार देखे बाबा, ये लइका काकर असन हे तेला। इसने छे बतात हूँ, मैं पहिली कहि दे रथों ना, ते बात ला मानथे तब अच्छा लागथे, है नी? वो जही त दूसरा आ जाथे। अब तो छट्ठी प्रोग्राम मन ला मैं दिन मा निपटाहूँ। हाँ, गड़बड़ होथे। कई ठन रामायण वाला मन बंदे कर दी। हाँ, टोना टार वाला, तोर पाँव परत भैया, छट्ठी में नहीं जाओं कथे। मति भ्रम होथे रे भैया, वो अपन अपन में मस्त हे। कथा बोलत रबे, सही श्रोता रथे, सही सुनइया रथे, तेकर मति खराब होथे। ये का बोलत रहिस यार, ये मन तमाशा कर दिन। बात समझ आ? अभी हजारों बात बोलत हन, तेल नहीं धरो, एको ठन कहीं गलत निकल जाही, टेड़ा धर के आ जाबे ते। बात समझ आत हे? भाई, ज्ञान वैराग्य के बात हे नहीं, संभाल के बोले लागथे, तुमन नाचा असन समझ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन जाथे त एक झन आथे, ओकरे सेती मैं अलाउ नहीं करंव मंच में, हे नहीं? हाँ। साधु आइस अउ साधु आइस तेल कहे लगे, "बाबा, आज आ हमर घर छट्ठी, नाश्ता पानी दिन, तहां लइका ल दिन, बाबा, विचार दे दे गा, लइका काकर असन हे," कहे। हाँ, ओकर दई ददा ल कते हरे, ओकर दई ददा, ई मन हा, लइका ल देखी ते फिर बेटा, बेटी, कते खोली में सुतथा, चल देखाबे की। वो गांव के मन छट्ठी वाली मन कथे, ओकर खोली में कहीं विचारही बहिनी कहा। साधु गिस गा, लइका ल धरे हे, अउ ओकर दई ददा मन गिन देखी, त ओ कमरा में एको ठन भगवान के फोटो नहीं हे, एको ठन फोटो नहीं। वो सोफा सेट सुते नहीं, तिकर लगे रहा, मुकायम वो खुश हुआ। अमरीश पुरी के, मिस्टर इंडिया वाला, करिया करिया पहिले हे बटे रहे अमरीश पुरी, मुकायम वो खुश हुआ कहे देखत रहा। ओला देखिस अउ देखिस अउ आगे। अइस अउ कथे, "ले न बाबा, बता, ये लइका काकर हे तेला?" तब तो महात्मा कथे, "ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय," किहिस गा। छट्ठी वाली मन, गांव के मन कथे, "अई, इही छत होय का?" अउ टार दई, हम ही छत होय हन। अब ये बाबा कइसे कथे, "मैं बने कथंव, ये लइका दई के नहीं होय, ददा के नहीं होय।" त काकर हे बाबा? कथे, "चल एकर खोली में देखाहूं," किहिस। अब खोली में गिस तब कहे लगे, "काकर लइका हे? ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय, त काकर हे?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के," किहिस। बस, हवा निकल गई। कइसे बाबा? कथे, "बेटी गर्भवती रहे, अउ गर्भवती रहे त सुतत त पहिली काला देखा, सुते के जुवान। अब इला, अब अइसे सुतबे ते आघू म टंगाए के नहीं देखबे। इला देखों, अउ सुतों, अउ उठत त पहिली काला देखा, उइला, बस एकरे संस्कार पड़ गे, एकरे सेती दई ददा मन अब्बड़ सुंदर, ये लइका ह अमरीश पुरी सही हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती भगवान के फोटो राखव घर में। पति अउ पत्नी शयन करत हो ना, तिहां राधा कृष्ण के, सीताराम के, उमा शंकर के, लक्ष्मी नारायण के फोटो राख, त पति अउ पत्नी में उसने प्रेम होही। कइसे? जवान लड़का हो ते मन हनुमान जी के फोटो राखव, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे, त वहां दौड़त रथे 3 किलोमीटर ले। कइसे? अउ सुखा जा, सीखी हो गे हे, कहे सही। जवान कन्या हो ते मन दुर्गा माता अउ शारदा मैया के फोटो राखो। दुर्गा ल देखबे त बलवती बनबे, शारदा मैया ल देखबे त बुद्धिमती बनबे। कइसे? अब मरे के लइक हो गे ते मन महाकाल के फोटो राखो। अब तो मरना तो हे, हर हर महादेव कहे। उहां चढ़ात रहो, उही महाकाल हे अंतिम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। ए, कइसे? सुंदर गर्भवती हो गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, अउ 9 महीना होइस तब सुंदर कन्या प्रगट हो गे ओकर घर। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी। सुंदर कन्या बन गे, आंखी मूंदो मैं लइका बना। आंखी मूंदो न वो, नजर डीठ लग गे। एक दो त्री 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाए दे। मान लो ये लइका हे, तहू जल्दी बनना। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, लइका के गोड़ जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अब सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा। कन्या, लक्ष्मी के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या पैदा होइस, राजा प्रसन्न हो गे, अरे मोर घर में लक्ष्मी के निवास हो गे। एक, हे नी? पंडित देवता मन विचार करिन, कन्या के नाम का होही, हे नी? एकर नाम पद्मावती होही। एकर नाम पद्मावती होही। ए कन्या के नाम पद्मावती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पद्मावती ओ कन्या जनम ले हे ते कोन हे? हे नी? हाँ, उही अगले जनम में सीता बन रहिस, माया के सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया के सीता बने रहिसे, असली सीता त अग्नि में प्रवेश कर लिस। तुम पावक पर करहु निवासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता, ते अग्नि में प्रवेश कर ले, अब मैं नर लीला करना चाहत हंव। हाँ, दाई मन के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असली सीता ह उहां प्रवेश करिस अउ पद्मावती नकली सीता, वो कोन हे? गंधर्व कन्या हे, वेदमती गंधर्व कन्या, जे विष्णु जी पति रूप में पाए बर उपासना करत रहिस। एला देख डारिस कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तपस्या करत हे कन्या, तेकर रावण आगे ददा। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। अगले जनम के पद्मावती जनम धरे हे ना, ते अगले जनम के गंधर्व कन्या हे। ये रावण एक दिन पुष्पक यान में आथे। हाँ, विवश कुमार चक्रधारी गीत के रस द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण पुष्पक यान में आथे तब गंधर्व कन्या रहिस नहीं, विद्याधर गंधर्व के बेटी वेदमती। अब वेदमती तपस्या करत रहय विष्णु जी ल पति रूप में पाए बर। ये रावण के नजर पड़ गे, कथे रे, अगर ये लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय। टाप ले हाथ ल पकड़ दिस ओकर, अउ छीन त तपस्या बिगड़ गे गा। कथे, वाह रे दुष्ट रावण, हे नी, मैं भगवान ला त पाए बर तपस्या करत रहेंव, अउ ते छू दे मोला, शुद्ध हो गे शरीर, अउ भगवान ला प्राप्त नहीं होय, कहिके अग्नि प्रज्वलित करिस, अउ उहाँ कूद गे गा। रावण लाख प्रयास करिस बचाए बर, लेकिन नहीं बाँचिस। उही वेदमती गंधर्व कन्या श्राप दे रिस रावण ला, सोन के लंका के तोला अतका अहंकार हो गे, कइसे? अब आज मोर तपस्या ल बिगाड़ दे भगवान के, हाँ, ला पाए बर मैं तपस्या करत रहेंव, अब मोर शरीर ला शुद्ध कर दे, जा मेरा श्राप है, वो सोन के लंका ल मिही जलाहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोन के लंका ल मिही जलाहूँ। आय। ब्रह्मा के रिस ओला रावण ला दे, सबसे बैर करबे लेकिन मई लोगन से बैर मत करबे। हाँ, नारी से बैर करे तो बबा नहीं बाँचे, मरी जाबे। त रावण मई लोगन मन का बिगाड़ही मोर, अइसे समझत। अभी तो बढ़ गे हे, नारी शक्ति जागेगी, मंदवा धरवा भागेगी कहीं। त गा कम मार परत हे। अइसे सीटी धरत हे, लौठी धरत हे, तिकर मन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही वेदमती गंधर्व कन्या, हाँ, माया सीता बनिस, अउ सीता बनिस त फेर रावण कर ले आइस नहीं, त फेर परीक्षा होइस ओकर, अग्नि परीक्षा। असली सीता निकल गे, अउ वेदमती गंधर्व कन्या फेर अग्नि प्रवेश होइस। कइसे? त उही कर सीता वचन दे रिस, बहिनी, ते भगवान ला पाए बर, पति रूप में पाए बर तपस्या कर रे, ले अगले जनम अउ होही नी, ते में तोल पति रूप में मिलही नारायण। सीता जी आशीर्वाद दे, उही सीता हे, उही लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब वो आकाश राजा अउ धरनी माता के घर में पद्मावती जनम ले हे। वो विद्याधर बेटी, हाँ, बेटी वो पद्मावती, लक्ष्मी के बरोबर, माया के सीता बने रहिस, सीता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या आठे पाठे बाढ़े लग गे, सज्ञान होथे अउ एती, कइसे? विष्णु जी का ले लक्ष्मी चल दे नी, त्राही त्राही होगे, ऐश्वर्य चल दिस त। कई झन माता मन भागथे नी, सब्बो गहना गुठा पैसा कौड़ी धर के भाग जाथे, जा। ते मरत ला काला खा। तीजा जाथे तिहाँ उसने सब पैसा ल धर के चल दी। फोन करी, "कहाँ रे पैसा कर?" "हाँ, तोर पिए बर राखे रहे। सब ला हम धर के आए, आबो त धर के आबो।" कइसे? कई झन मन बने रथे अउ कई झन मन ह तो मटिया हे। घर ला खंखर कर दी, ओकर मइके ल बढ़ा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ। कई झन माता मन शादी होके आगे, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे। कइसे? कई झन माँ, हमर माँ, हमर माँ, बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त अपन बर ले हे, तोर बर ले हे, दुखही। कइसे? हर चीज में माँ, माँ कबे नहीं, त पति का अपमान होथे। अउ नहीं सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाओ उधर। नावा नेवन्निन के तलाक होगे, हम पेपर में पढ़े रहेन। उत्ते कोर्ट मैरिज होइस हे, 8 दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाय ते बस सोनल कते राखियो। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही। कइसे? त सुमति ल बनाओ। कइसे? पति के सम्मान करो। खंडहर ल महल बनाओ ददा, महल ल खंडहर झन बनाओ। तब तो लक्ष्मी आस। भले तोर भाग में बड़े घर जनम ले हस, लेकिन गरीब घर जाना हे तब वो घर ल महल बना ना ते। अई ओकर बहू ला ले आ, हाँ, दूधे खात हे, दूधे अचोत हे बेटी। ये अइसे बात हो, त कहाँ पाबे आज, कहाँ, कहाँ होइस? दुखही, सरी खंखर पार दिस बहिनी, हमन ल बोर दिस। अभी एक ठन केस आए हे, केस टीवी में, हाँ, वो शादी होय रिहिस नहीं त अपन मइके च ल पोसे बर होय रिहिस। हाँ, पइसा दे दे हमर भाई ला, नहीं त तोला दहेज के परताना लगा दूहूँ किहिस। कइसे? अब मोर भाई के नौकरी लगे हे, 70 लाख रुपया दे, कहाँ दिही बिचारा? फंसा दूहूँ किहिस, ते फांसी हो गे छोकरा। अभी टीवी में न्यूज आत हे, देखहू पढ़हू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव अमदी के मन आय रहा, धुरू पारा ए, अउ कीर्तन में गेन, अइसे परसोदा के मन आय हे तइसने, वो अमदी के मन आय रहा हे, हे नी, धुरू पारा, अउ गांव के नांव वहाँ गंजईपुरी, कथा चलत, अउ कथा चलत रहा, जे पइसा चढ़ाय ला आय, भट ले गिर जाय, पइसा ल चढ़ाय त गिरे भई, हे नी, ओला धरे हों ट्रैक्टर में जोरे, फेर आय, फेर चढ़ाय ते फट ले गिरे। हव, वो आय ते गिरे, वो अउ नी जाय। भई के चढ़ा डारे, दई मोर हो गे अब। अइसे कहे। ओला ट्रैक्टर में जोरिन, वो बंद के होत ले जे आइन ते गिरिन, छोकरा होय, छोकरी होय। फेर कोन जनी काक सेती गिरिन, अब तुमन जानदार हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अइसने, अइसने घलो होथे छट्ठी, कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा। ता, फोकट के पाय मरत ले खाय अउ काय। गड़बड़ हो जाथे वो। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या आठे पाठे बाढ़त हे, अउ विष्णु जी एती त्राहि त्राहि हो गे, ईश्वर नहीं हे बैकुंठ में, लक्ष्मी के नहीं हे, तेकर का ठिकाना हे। विष्णु जी ल बड़ा दुख हो गे। लक्ष्मी, ते चल दे वो, तोर बिना मैं कइसे रहूं? तब बन बन के घुमैया हो, कइसे बिलम ले अगर जाऊं। ये बात हे। भगवान नारायण बन बन खोजे लग गे, कोन ला? लक्ष्मी माता। एक जनम में सीता जी ल खोजिस, अभी लक्ष्मी बैकुंठ ले निकल गे हे नी। हाँ, बइहा पगला बरोबर खोजे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हे नी? राम जी सोइस अउ सीता के हरन होइस ना, तब व्याकुल हो गे भगवान राम, अउ रोए लग गे गा, हे नी? हाँ। नैनन से बहे आंसू धार रे राजा।